साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती मा भूमी पुण्य पवित्र, तेथे नांदतो ज्ञानरा सुपात्र। तया आठविता घडे मा पुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल। पंढरीनाथ भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवादास भगवान की जय। गुरु प्रेम सिंह महाराज की जय। बोल भाई नागेश्वर महाराज की जय। प्यारे भाइयों, साधू संत के, मागेले ते परिहार पुढे नाही, तिशीने झालिया ते दर्शन एक वेळा। आणि वजी के दिने गेले ते दिवस, आणि राहिल्या त्या आठवणी केला। आणि आठवणी सारू या जागे पापो। वा, वा, वा। जेन भजनेरो सोहळा काचा। ई एक सेन छोड देन चलगो आत्मा। हा। कोनी का? वा, वा, वा। आणि एक मुंडी चलेगी करन। हा, हे हजार मुख जमा वेगे बापू। कोनी का? वा रे वा। आणि वो म्हणजे हमारो बापू कैलासवासी। हा, वा। धावजी प्रेमा पवार सेन छोडन चलगो। हा, वा। आजर दन। वा, वा, वा। जेन राजसूय यज्ञ काचा, हा, वा। जेन तेरवी काचा, वा, वा। आज ये सुंदर नगरी मई संपन्न वेरोच महाराज। हा। सारी दनेरो अन्नदान। हा, वा। आणि आब लागलीच, हा, भगवानेर नामेरो भजन। वा। आबे तरी सुंदर असो कार्यक्रम किदे जो हरिभक्त पारायण हमारे रामरावजी महाराज, हा। नाईकनगर, उत्तम महाराज केरवाडी। वा, वा, वा। कोनी का? हा, वा। हमारे बंजारा गायिका या जागे उपस्थित वेगी अनिताबाई माहुरकर। हा। ओंदूर सातोन सात एच तांडेरो पुण्य ती भूमी, पावन ते देश, तेथे हरीचे दास जन्म घेती। वा, वा, वा। वो म्हणजे हमारो, हा, महादेव महाराज, हा, लोणीकर। हा। सुंदर असो कार्यक्रम हे शेर मुंडागम एक नतमस्तक मानतो। हा, वा। कोनी का? बराबर। नवण करतो हो। हा। येस तांडेर, हा, नायक, कारभारी, हसाबी, नसाबी, डाये, साळे, हा। सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, हा। गोरसेनार अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष। हा, हा, हा। कोनी का? वा, वा। सेन नवण करूचू। हा। मार बारक्या से मुंडे तिथे मेन काही शिकावलो छू। हा। हा? चालेल, चालेल। आबाल तिथे कोनी का महाराज कसे सुंदर भगवानेर नामेर माई लीन वेन। हा, हा। फेरी मार मारन नाचवाळ मनक्या आमेलेच। हा, हा। कने ती प्रेम देवाळो हमारो विष्णू महाराज कानसूर तांडा। हा, हा। वसिदा ये जागे उपस्थित छ। वा, वा। वसेच तरीका ती हमारो भेनोई नारायण महाराज, हा। बाजीराव शेवडी। हा, हा। सुंदर असे गायक ये जागे उपस्थित छ। अच्छा, अच्छा। करन। हा। विला? हा, वा। लहान तोंडी मोठा घास कसेन महाराज। कोनी? हा, वा। बारक्या पडोलेन जाहीर छ। हा। आणि मारे छोटेसे कार्यक्रम सुरुवात करू छू। हा। सद्गुरुनाथ भगवान की जय। वीणावाणी। दाटू आवच। वा, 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 वा। समाजेर जेन दिशा दकाळ दिनी। हा। वो हा। चराचरेर माई वस करेवाळा ती माया शिवशक्ती। वा रे वा, वा, वा। सुंदर असो। हा, वा। हा। भजन करेन चलगो। चलेगो। जो आत्मा। हा। कोनी का? हा। वो बंजारारो परमात्मा। हा। संत सेवादास माऊली। माऊली। ओर नामेरो गजर किदो। वा, वा, वा। पण कत विला? हा, सरशी खोळारे माई बापू। हा? हा। तमेन हमेन बेसेन काई छ? हा, आपणेन तो स्टेज छ। बोलेन काई छ? हा, बोलेन माईक छ। तो मार बापून रे काई? कोनी रे। सेवा भायान रे काई? कोनी। भजन कत किदो? हा, हा। भजन? सरशी खोळारे माई। एक गटलार माई। वा, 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 एक टेकडार माई। हा, वा। जे सरशी खोळा कचा। हा, वा। अन भजन वत किदो। हा। हा? हा। वजायन काई छ? हा, काई छ बापू। हा, हा। हा, हा। कोनी का? हा। वजायन? काई छ। छेनी? हा। कारण हा। वजायो कसो? हा। हा? हा। बापू पोरारे वाळो, कहा खारोटी पाळो, रूडी आलो आलो रे। हमारे महाराज को। हा। तीन अक्षर छ कलाव, तीन अक्षर। भजन केलागो। वतरा घणमेती आपणेन बला मेलेच केलागो और भजन करेर छ। बराबर। हा? बराबर छ। अनु सेवादास महाराज किदो। हा। जेन भ म्हणजे? हा। का? हा? भ म्हणजे काई? भ म्हणजे भजे। ए, हा। कोनी? काय हो? ज म्हणजे? हा। को? भ म्हणजे काई? हा, भ म्हणजे भगवंत। भक्ती। हा, हा। ज म्हणजे बेटी जको जनता। जनता। न म्हणजे? नमस्कार। ये तीन अक्षरेरो भजन। हा। खाने को अन्नदान। वा, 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 वा। करने को लीलता। हा। डूबने को अभिमान कलाव। अरे, हा। हे सेवा भाया। हा। भजन प्रारंभ छ। वा, वा, वा। भजन तो आचो वाळो छ। हा, वा। कारण हा। एक आधे किलोमीटर पर्यंत पाणी चलगो। वा, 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 वा। हाव रे। संत कृपा झाली। इमारत फळे आली केलागो। कोनी का? हाव रे। अन डाव आचो बंधावत करन पाणी आय कोणती? हाव नी महाराज। कोनी का? हा। ठीक छ, मने ई वरस 1.5 वरस हो गया, गाठ पडी कोणती केरी तमारी हमारी। हावा। गाठ पडी की ठीक योग आयो। हावा। कार्यक्रम आचो भी है। हावा। हा? हा, हा। गुरु सीताराम मना, ध्यान करू तुला, हाता जोडन वंदन। याडी बापेन हाता जोडन वंदन। अरे भेनेन। एकच नामेती समाज ओळखाणी आयो। हावा। वो म्हणजे मारो संत सेवा भाया। वा, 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 वा। आज कते तळी जाओ। हावा। वो संत सेवादास महाराजेर। हा। कती फोटो। हावा। कती तस्वीर। हावा। जर देखली ते तो गोरमाटीरो देव छ। हा, कळत बाप। तमार हमार फॅशनेमा। हावा। तमार हमारे, हा, पहिचानेमा। वा, वा। तमार हमारे पिसा आदलामा। हा, फरक है। कोई विचारे नी। हावा नी। विचार तोज विया। हा, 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 हा। ओ मार बापू। हा। जन संत सेवादास महाराज। हावा। अरे वती समाज ओळखाणी पडो। पडो। कारण हाई भजन। हावा। हाटार नंगारा। वा, वा, वा। हा? हावा। धुडेरो। हा, शिरा। काकडीर। झाड। पानेर। थाळी। अन हाई वजायो। हा, संत। अन समाजेन हा, हा, हा। दिशा दका दिनो रे। हावा। कारण आज भी तांडे तांडेर मई, काना कोपरार मई। हावा। ओ भगवानेरो नामेर भजन, ओ भगवानेर नामेरो। भजन। छोटे से गणेन सुरुवात कर। हावा। आणि कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। वा, वा, वा। हा? हा। पेलो नमन सोनेवाळे। भजन को, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। हा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा के लागो। 6 शास्त्र, 18 पुराण, चार वेद। वा, वा, वा। 14 विद्या, 64 कला। हा। हा? हा, वा। निर्गुण निराकार रो मनक्या तू छी। छी बा, छी। कारण साधू संत ऋषी मुनी योग्या। हा। देवाधिदेव। हा। भजनकार, कीर्तनकार, कविकार। वा, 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 वा। गुरुजन मंडळ। हा, वा। पेलो तोन मान दच। अच्छा। आणि हमार बारकीस गाडी नंगाय सारू। हा, वा, हा, वा। अरे आधार चावच। हे भगवंता। हे गणपती गणराया। तोन आणो लागच। निर्गुणिया सकळ माया। मज नव्हे मूळच्या ठाया कृपा जा। कारण कृपा तार चावच, कृपा तार। हा? हा वा। हे दी चार भाईच नी। हाव नी। केरवाडी वाळ दोई चारी भाईच वाटे। मस्तच, मस्तच। ओवडी कथा अंगारे हात घालेन चालू तो तार तो धुऱ्या पकडन निकळे। मग काय कोनी करो विनार? हा, हा, हा। पण भाईच काय केलं? हा, मस्तच बिचार। एकेने बकल रेचो। हाव नी। जितीन तो काने मान बोले ना, टांडेम कोई रेचक रेचो, मग तो कमाल करो छो। हाव नी, हाव नी। हा? कारण वो गणपतीन पेलो वंदन छ। वा, वा, वा। आणि भजनेन सुरुवात छ। हा, वा। राम नाम का अमृत। संत कच, भजन काई केरो झूला? हा। ध्यान करन बोल। हा। राम नाम एका अमृतेरो पेला छ रे, ओन पियेवाळो भाग्यवान चावच। येनही मनक्या भाग्यवान चावच। चावच। नसीब लागच। हावा। कोनी का? हावा। आज अतरा दूरेती आता आम्ही लेचा। वा, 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 वा। कोनी का? हावा। ए? हा। चावच। हावा। वेन कच साधू संत। हा। ठेविले। हा। अनंता तैसेची राहावे। हा, हा। चित्त असू द्यावे। समाधान के लागो। आणि ओन जे चित्त लगावे। वा, वा। वरो भजन छ रे। हावा। राम नाम एक। विठ्ठल बोलतानी नाम। मारी। हा? हावा। जंगले मा रीती छडा। ये आवाज कराई का कितरो आवाज? हा। आवाज का कितरो? हावा रे। करे? हा। छडा मंगरी जना। हावा। दोई जणी लढाई हुई। हुई। हा? हा। का हुई? का हुई? ओर कारण असो र। हावा। दोई जण छडा विळ। हा। हॅलो। वलडा विळ। हा। आणि दोई जोडी मेल the. Mail the. Mail the. हा। पण जना विळ नाही। आई। जना वंदून दोई न। हा। हाई खुटा मारो छ। छ, छ। हाई तारो छ। हाव ने। हाई वळकाळी कोनी आय, वळकाळी। आहे। वळकाळी को आवच विला? हाव ने महाराज। संत। वळकाळी को आवच? लढाई मिटाय सर। हावा। जनू। हा। सकू केरी छ। वा, वा, वा। मार छळा। हावा। जनान केरी छ। हा। मार छळा। हा। मार छळा। हावा। हायच क लागो। हावा। जना जना केरी छ मार छळार मै। हा। विठ्ठल, विठ्ठल नामेरो जय घोष से क लागो। जो छळा विठ्ठल बोलिये। हावा। आणि कुत्ता। हा, मारो। मारोच। वा, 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 वा। कारण भजनेर मै। हा। भजनेर मै। हावा। हाई ज्ञान कसे सो पूत हमारा। कतनी कसे सो नाती। सारा सार है गुरु। हम, हमारा, हम रहे क लागो उनके साथी। कारण पाटीरा काचो चावच। वा, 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 वा। कारण हा। भजनेर ज्ञान कळत, भजनेर ज्ञान। कळे। धन करू देका मारी। धन करू देका मारी। वा, वा। हरी नाम। लेवाळो चावच। हा। भगवान, हा, पिसाती मळेनी। मळेनी। भगवान, हा, कपडाती मळेनी। मळेनी। उपरेती झकपक। हा, अंदर की राम जाने चमेनी महाराज। हा? हाव नी। उचेती झकपक चाले कोनी। चालेनी। उचेती भलाई काळो रे। हा? उचेती भलाई? काळो रे। तू कसो छी? गोरो पान छू। हा। देखो भैया, गोरो पान छ कत महाराज। हाव नी, येर मुठा भलामा फिकोत महाराज। अन गोरो पान छू कच। ए विला। हा, हा। काल परमदाड मन देखे ना आते। कोण? माधुरी सासरवाडी वा। फुटो दोय हाते। हाव रे। हानुच काय? हा। हा। यूट्यूब रे। हा वा। कना देख मेले को गणेश वा, यो तो कोनी देखे ना आते। हा, वा, वा, वा। तार वाया घेंचे मारा, तार उजी माते पडे लटा फुटे कोणती। विला। हाव ने। वो लटा का वच है? का वच महाराज? का वस्तू कू का? हाव नी। पण मनक्या वसो लागस। हा, ठीक छे वसो। हाव नी, हा, वसो। लटा छे जको। म जना भजनेन आरे जन कोई मन पुटे लार केरे, हमारे विष्णु महाराजेर आवाज नी आयो। हा। गण्या होंडा आज काय लागो। हाव नी। एक गण्या आता जर बेटो हुए तो गण्यान वत्ती कळ जावच कोण काय शायनिंग मार रो। हा। अतरा हनपड रे मनक्या आते लोक कसे ना आये बा। हाव नी, हाव नी। करन म कूचू। हा। वो जेर जेन बजेट रच। रचा, रचा, रचा। करन वो, हा, मीरा केला, हा, हाई जन्म पुन्हा मळेवाळो कोनी। कोनी। हमार महाराज के, नको नको मना गुंतो माया जाळ। हा। काळ आला जवळी गरसवया। वा, वा, वा। काळाची आवडी पडेल बा जेव्हा। सोडविना तेव्हा माये बाप। कोई छडावो कोनी। कोनी। हाई मीरान कळो, हा, की म राजा रतन सिंगेर छोरी छू। छू। पेरेन कपडा छ, हा, हातेर दासी छ, हा, खायन अनाज छ, तरी तो नामेन, हा, वर्णन किदे। वा, वा, वा। चित्त लगाय, हा, वा। ध्यास लगाय, हा, वा। करन संत कच मरावे पण कीर्ती रूपी उरावे। आज भी साधू संत मरन चलगे। हा। पण लार कीर्ती उरगी छ र। वा, वा, वा। नाम आज भी अमर छ। हा, वा। करन इतिहास लखागे, इतिहास लखागे। करन संत कच राम नाम की औषधि यारो। खरी नीती से खाए, जो कोई खाए, महारोग पीड़ा हट जाए कलावो। और वो रोग पीड़ा हट जावलो करन संत कच। हा। राम नामेरी दवाई खाए वाळेरी दवाई रे। करन भजन करत राम नाम की दवाई। हा, खाए वाळेरी भलाई रे खो। खो। खो मारो मनिया। ए मनिया। हा, तोन हार करे सारी दुनिया के। करन संत कच राम नाम का तो प्याला पियो। आखिया कर जो लादा। भजन कर हरि नाम का। दूर दूर धासी काळ। घर में काळ चले जा रे। हा। आवरो जको काळ, हा, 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 घर में चले जाय। हा। करन हमार महाराज के, हा, जना सावित्रा, हा, येमे कंती। हा, पतिदेव छडाई। हेच नामेती। वा, वा, वा। करन संत कच नाम घेता वाया गेला। ऐसे कोण जगी ऐकला लागो। आणि मनक्या कुण कोच। हा। हाय संत के करन आपण केर छ। हा, हा। राम नामेरी दवाई खाए। नाम लीधो वाल्मीक, कर लीधो काम। हा, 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 हा। शीळ वेन पडी वेरी। अहिल्यादेरो वेगो उद्धार। शीळ वेन पडी वेरी राणे मा जान। हा, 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 हा। बोल। तुळे कमाई। हा, हा। खाए वाळेरी भलाई रे। हो। हो। हो, मारो मनिया क लागो। अरे नाम लेर विय। हा, हा। मरावे पण कीर्ती रूपी उरेर विय। हा, हा। तो ये नामेर गरज छ रे। हा, हा। धन्य तो केळू रे साधू संत। कारण पाशाने माईती छोरा नामदेव। हा। संत नामदेव महाराज। हा। पाशाने माईती विठ्ठलेन बोला निवद खरायो। वा, वा, वा। हाय ताकद ये नामेम छ। छ रे छ। हा? हा रे। आणि ताकद नामेम छ कारण आपल्या नाते ताळी बोलाय। लाय बाबा, लाय। कोनी का? हा रे। हा। लोणी तांडा। हा। कोनी का? हा वा। हा एक आस वस्तीच विला। हा। पब्लिकेर जोशेपच कळगो। हा, हा, हा। भजन चाहे कसो। चाहे कसो। जरा थांब, दुसरे तिसरे फेरेम कळच कसो भजन जाय लोको। तिसरे फेरेम काय वच? हा, म्हणजे येती आचो भजन चालच। हानू केरो आत्मा। हा? हावनी। कारण दवाई असलं। हा। हा? हावनी। गुरुदेव मुझे अशी दवाई दे रे मारी बिगाडे गुरुदेव मुझे अशी दवाई दे रे। मेरी बिगड़ी नैया लगाई ला। येन धोणू लागच। हावनी। मन मार के मैदा बना, उसका निकालो तेल। अरे बगैर जोत का दिया जलाओ, सदगुरु का खेल के लागो। वरकन खेळ छ। हावा। तमार मारकन खेळ छेनी। छेनी। कोनी का? हावनी। हा? हा। आणि आपण जे आयचा विला। हावनी। हा? हा। मन टाकळ गव्हाणेम देख मेलेच। हावनी। हमारे उत्तम महाराज दी चार वणा आमेलेच। वा, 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 वा। हमार महादेव महाराज आते रोज। हावनी। पण पब्लिक आईच कसे? आ? आई पब्लिक आईच कसे? आई पब्लिक आईच काटाळी बबोळी फळी झडपे वासू। अरे, कोनी विला? कसे नाहीच, कोण भजन सांभळे नाहीच। हा? हावनी। आज एक नवीन हा, हा। हमार बंजारा गायिका आई। अनिताबाई। अनिताबाई। वा, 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 वा। पब्लिक हा। वरे सारू जमा हुई। हावनी। हम तो दाडी रेच छेनी। हावा, दाडी। कोनी का? हावा। रोज मळ। त्याला कोण रडे के लागो? कोनी का? हावा। मनाई मालम येतो दी चारी भाई आवाज मको केरवाडी वा। वरस 1.5 वरस एक मने गाठ पडे कोनी, म आत रेरो कोनी, पुन्हा रेरो छी। ठीक रेरो छी। दी चार कार्यक्रम रातेन भारता बाईर हमार सोबत सेनच मालम छ। हाव रे। आणि यूट्यूब हमरे रो रा। हा। कोनी का? हा। आज भी आता है तो नाचरेच बिचारे। हा। नाचो दुसरी फेरीन जुजू ही जो कार्यक्रम करे वाळचा। हावा। कोनी का? हावा। पण सुंदर कार्यक्रम यायचा आहे महाराज। वा, वा, वा। कारण हावा। नामेर करायचं, नामेर। धने केळू सेवादास महाराजेन। हा। अबे ताणी बोले भजन। हा। चार दिंडी आमेलीच लोणी टांडेमा। वा भाई बोल। 20-20 मिनिट गायन करे। रात भरो चाले वाळो भजन। हा। बेटे जोन हात जोडू छू, पगू पडू छू, नवण करू छू भेन। बोल भाई बोल। कोनी का? हावा। काळेर माई, हा। ये भजनेम बाधा मत घालजो। हा। कोई उठन मत बोलजो। हा। येनकू बोलो, वनकू बोलो करन। हा, हा। जस एकी याडीर चार बेटा रच। हा। वसो वगालीजो ए गावण्यान। वंदन करू। अतरा बोलतानी मारे पुरता मारे कार्यक्रम ये जागे थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक।